एक छोकरो हतो, एक छोकरो हतो जको कठी गियो बारे खेलवा। अरे। दड़ी खेलवा गियो के कठी कठी स्कूल गियो भाई। हाँ। वो आयो घरे। घरे आयो जको घरे देखियो कोरो कसरो। अरे। न छोकरा ने देखिया। कोरा बगर ठा रा बूढ़ा बमे। अरे। छोकरा कने बीजों रा कोनी, खुद रा भाई रा छोकरा। हाँ। भाई रा छोकरा जो कोई हेंडेला बूढ़ा फरे न कोई मेल खळदर बूढ़ा फरे। हमें भाभी पाड़े भरे बाटियों घड़े न। अरे। माखियों झींगे न। वो छोकरो बोलियो बन्नी भाभी ने कि भाभी थोड़ी साफ सफाई राखबो करो। साफ सफाई राखबो करो, थोड़ी छोकरा री साफ सफाई करबो करो। नी, मूं थारे हाथ री बाटी नी खाऊं। हाँ। तो भाभी बोली कि नी खाए तो हाल होतरो। हाँ। एड़ी पछे की मां वाली बेन अठे बैठी जको थाने फुलका पोवे पोवे नकरा दी। न मारे हाथ री नी भावे नी। तो के देखो नी खाजो मारे बेन री हाथ री बाटी। जको मारी बेन ने कोई आज तक कोई बोलावे कोनी गियो। ठीक है नी? तो वे एड़ा बहुत तो थारे में एड़ो घमंड ने एड़ो अकड़ वे। तो बन्ने परी बोलावजो मुड़े। आन बन्ने पणती परणीजी न परा आवजो। आन बन्ने हाथ री बाटी परी खाजो। हमें अतरो कियो ने बन्ने तो काळजा रे में लागा बोल। बने कियो ठीक है, मूं थारे बेन रे हाथ री बाटी खाऊं। हमें वो हमें छोकरो वठा ती वियो रवाने। हमें रवाने वो जो दे भाभी रे पीर। हमें भाभी रे पीर गियो। भाभी रे बेन रो नियम एड़ो के बन्ने रात रो 4 वेळा कोई परी बोलावे तो बन्ने हाथी ज बा परणीजी। पण एड़ो कोई पैदा नी हुयो जो बन छोकरी ने बोलावे सके। बन्ने नियम एड़ो ही हतो, बा हैंग दन गूंगी ज रहती, बस बोलती होलती काणो ही नी। आन बा मौको देती खाली एक ही, एक रात रो। बन्ने कोई परी बोलावता तो बन्ने हाथे परी परणीजवा रो फैसलो परो करती। आन अगर कोई नी बोलावे है गिया, बन्ने है जको ठोक दी सीधे जेल में, ए पिसावती सुनो, जेल में। अरे। जरा है जको वो छोकरो वठे गियो बन्ने भाभी रे हावरे, अरे भाभी रे पीर। हाँ। वठे जाइन बैठो। वठे देखियो, बारे एक लागुड़ मोटो ढोल। हाँ। ढोल बजाइयो ढागे जातन धमीड़ धमीड़। जरा है जको बना ठा पड़ियो, पण छोकरी ने ठा पड़ियो, भाई, माऊ परणीजवा हारू कोई आयो है। हमें वठे बोलाइयो वन्ने घरे, घरे बोलाइयो, होजरो बेवड़ाइयो, बाटी बीजी खवड़ाई। अरे। हमें वा छोकरी है जको होळमियो हणगार करे, हमें धके आवेन बैठी। धके आवेन बैठी। वो छोकरो दीकरो हतो होशियार घणो। जको मार्ग में थी चार भूत पकड़े लेन आयो तो कहूं, चार भूत। अरे। जको चार भूत पकड़े लेन आयो, एक तो बेड़ाइयो मोसा रे पगां गोडे, एक बेड़ाइयो मटकी माथे, एक बेड़ाइयो काव केंद्र बन्ने का दरवाजो नी है, कमाड़ रे माथे। एक परो बेड़ाइयो छोकरी रे हार रे माथे। हमें बैठा बैठा जरा हमें बे वेळा वाला छोकरी ने सवाल पूछिया, पण वा तो बोले ही कोनी, वा तो मूंडो गूंगी बूढ़ी बैठी। बने कियो खैर कोई कोनी। बने पूछियो मौसा ने के कोई रे भाई मौसा, बोले कदरे थोरे अठे एड़ो काड़ो नियम है, आ छोकरी क्रुकणी गूंगी बूढ़ी बैठी बोलती कोनी। तो मौसो बोलियो कि भाई मूं मारे में काऊं बोलूं? हमें वो मौसा रे पगां पे बैठो वो भूत बोलियो कि मूं भाई काऊं बोलूं? मूं तो अठे पड़ियो हूं अडवेळो, ठीक है। मारे माथे तो कोरो पड़ी है धूड़। आ छोकरी नी तो मने झाटकती है, नी मने को ताजो करती है। इयो को जको थे कोई बात मोड़ू तो मूं मारे हुंकारो परो दूं। तो भाई वो छोकरो बोलियो, पण मौसा ने कियो कि हाँ बोल मौसा, बे दोस्त हता। बे दोस्त हता जको बे दोस्त और आपस में है जको प्रेम घणो हतो। प्रेम घणो हतो जको एक दोस्त परणायो, परणायो जको बे दोस्त और आपस में प्रेम घणो, बे दोस्त में थी एक दोस्त परणाणो, एक दोस्त हतो कुंवारो। हमें एक दोस्त कुंवारो जरे वो दोस्त रे हावरे जाणो, एक दोस्त रे बन्ने मोटोड़ा दोस्त रे हावरे जाणो, नानकोड़ो दोस्त हतो कुंवारो। अरे। जरा बन्ने बन्ने बाप ने कियो के बाबा कहो, मारे के हावरे जाणो, मारे हाथे हकाइयो हालतो नी कोई। अरे। मारे दोस्त ने लेन जाऊं परो। तो के हूं थारे दोस्त ने लेन तो भली जाजे, बीजो थारे दोस्त रे है जको बटे कोई सेवा सा खातिरदारी ने में कमी नी आवणी सुईजे। तो के ठीक है बाबा। हमें भाई दोस्त दोस्त के गिया हावरे। हावरे गिया जको वन्ने मन में दुख, भाई मारे हावरे जाऊं, करो ही मारे दोस्त री बटे खातिरदारी नी कीधी, तो मारी इज्जत कतरी हारी जई। हमें बस में एक बास माताजी रो मंदिर हतो। अरे। हमें वणे दोस्त ने कियो, दोस्त थूं अठे ऊभो रे, मूं दर्शन करे ने आऊं। तो पसे के हावरे जाओ। तो के ठीक है। हमें मैं गियो, मैं जाइन माँ ने याद कीधी, ए माँ, मूं मांगूं जको मने दे, मारे हावरा रे में मारे दोस्त री हाकरी खातिरदारी करजू। आन मारे दोस्त रे खातिरदारी रे में कोई कमी नी आई, तो आवतो है जको मारो माथो है जको थने सड़ावेन जाऊं। हमें यो केन वे बी दोस्त गिया हा बटे हावरे। हावरे गिया, हावरी खूब खातिरदारी कीधी, जमाई री खूब खातिरदारी कीधी, जमाई हाथे आई तो वो कई बंडो दोस्त, वन्नी खूब खातिरदारी कीधी। अरे। हमें 2-3 दिन रिया वटे। आन बठा वणा छोकरा ने वणी बू रे हाथे रवाने कीधा। हमें रवाने कीधा। बस में आया, भुईस बापसी रो मंदिर आयो। वणे कियो रे बापसी लाज तो आपोरी राखी। हमें वारी आई आपोरी। हमें मैं गियो। मैं गयो तो वणा बेन वणे दोस्त ने वणी बू ने कियो, थे अठी ऊबा रो, मूं मैं जाइन आऊं। के ठीक है, मूं दर्शन करीन आऊं। हमें मैं जातो ही ने आपरो बोड़को है जको सड़ाइयो पो। बोड़को सड़ाइयो, वणे बे देवर भोजाई खासी जी वाट जोई, तो भाई आया कोनी। के थे भाभी अठी ऊबा रो, मूं मैं जाइन भाळेन आऊं। वणे गियो भाळी जे वणे दोस्त रो हियाकरो एका पाड़े पड़ियो। वणे कियो रे मारो दोस्त जीवतो नी, तो मारे जीवी ने कांई करनो। वणे बीजोड़े दोस्त ही वणे बोड़को सड़ाइयो। वणे कियो रे बे दोस्त मैं मंदिर में गया था, जे पासा आया कोनी, बात कांई हुई। बा बेरी वटे गी, वटे गी। भाळियो हो, ओ बे दोस्त रा बोड़का एका पाड़े। हाँ। अने कियो रे वो तो गजब री कळा हुई। हमें मूं जीवती पी री, तो मने हावरिया बोलवा दे कोनी। मने डाकण कही, मने सुड़ेलण कही। वणी आ जको तलवार लेन आपरो बोड़को पाड़वा ने कीधे जतरे जोगमाया प्रगट हुई। प्रगट व्या ने तलवार पकड़ी। ठहर भाई। मूं के कटे मारे के भाई ये मने पाप में मती पटक। तो के मां थे अण बेयो री बलि क्यों लीधी? के भाई थारी भक्ति भाव देखे, मूं आज खुश हुई हूँ। जाण बेयो रा बोड़का है जको आपस में जोड़ जको भाई जीवता भाई। इयो को। हमें वा धाबा धीबा में ढूकी जको घरां धणी रो माथो होतो जको तो जोड़ियो देवर रे बोड़का माथे, वणे दोस्त रे बोड़का अन धड़ माथे। ने दोस्त रो बोड़को होतो जको जोड़ियो आपरा घरां धणी रे धड़ माथे। जोगमाया दीदो आदेश जको वे बी हुआ जीवता। हमें जीवता हुआ भाळे ऊबी ऊबी। हमें घरो धणी कहियो। हमें अण घरां धणी रो माथो तो दोस्त रे माथे, ने दोस्त रो माथो घरां धणी रे माथे। जरो आए तो वणा छोकरे भाई मौसा ने पूछी, बोल भाई मौसा, हमें वा कन्ने हाथे जई वा छोकरी? कियो के वणनो घरां धणी रो माथो तो वणना दोस्त रे धड़ माथे हतो। ने दोस्त रो माथो घरां धणी रे धड़ माथे हतो। तो हमें भाई हमें अति कन्ने हाथे जई? मौसो बोलियो कि भाई मने तो मारे ठा है कोनी, मारे माथे तो अठे के रोज के गोदड़े पड़िया रे, मूं तो रोज महल में खलदर उड़ पड़ियो रे, मने तो कोई साफ ही करता कोनी, मने तो मारे ध्यान है कोनी। के जतरे वा छोकरी बोली, वा नी बोलती, वा गूंगी उड़ी बैठी रहती। वा छोकरी बोली, थारी कुड़ सा मौसा, रोज रोज थने साफ करूं, रोज रोज थारे माथे गोदड़े ने बीजा खेरे खेरे ने होवटे होवटे ने मेलूं, तो ही थू पराया मनकों रे धके मारी भूंडी करे रे, बेवा दे हवार थारा 10 टुकड़ा करे नोकूं। छोकरा ने कियो वणे कि थू इस पर देख ने आड़ो वे तो जबा। तो के वा मूं दूं, कहाँ दे? तो के वा कन्ने हाथे जाई वा छोकरी, के वा गी जन्नो घरां धणी रो दोस्त रे धड़ माथे मोड़ियो, अने माथो दोस्त रे धड़ माथे मोड़ियो के, तो वा गी वन्ना, मतलब घरां धणी रो मुड़ो होतो के, वा वण मुड़े वाला रे हाथे गी। इयो को, आई बात तो हासी। हमें कियो भाई बारे वण कियो ढोल बजावा रो, के भाई ढोल बजा, छोकरी एक अरु बोली। के वण कैद में बैठा था, वे मनक वणा ने ठा पड़ी, ओ भाई, हमके कोई उपलडो मळियो, छोकरी ने पंडित बा आयु। हमके इन्ने कणी न कणी बोलाई है, जरो के ढोल बाजी गयो। तो के हमके छोकरी बोली है, तो के आपों ने हमें बारे काढ़ी हटा दी। ओ छोकरो कोई आयु है, कोई होशियार आदमी जो आपों ने जेल में थी बारे कढ़ावी करो। अरे। के जतरे तो थोड़ी जेज हुई, के भाई पूछियो, मटकी ने पूछियो, कि बोल भाई मटकी, आ छोकरी तो बोले है कोनी, मारे रात जाए है कोनी। जको भाई रे थू बोल मटकी ने कियो। तो के मटकी बोली कि भाई रे मारे तो, मूं तो हमेशा खाली पड़ी रूं, मूं तो हमेशा खाली पड़ी रूं ना अबार पड़ी रूं, मूं थाने में कहूँ बात रो कहूँ जवाब दूं, थे बात मोड़ तो मूं हुंकारो पर दूं। तो के इयां हुंकारो दी परो कहूँ, तो के ठीक है। तो के बालजी मटकी, चार दोस्त हता, चार दोस्त हता जो चारी गया जंगल में, चारी गया जंगल में, चारी गया जंगल में कटी कमावा जाता था, तो जंगल में रात रुकिया। रात रुकिया जरा चारी दोस्ते काव कियो कि भाई तीन जणा हुवो, एक जणो नगे राखो। चार पोरो री रात वे, चार पोरो री रात वे जो एक एक पोरो चारों में थी देणो। तो के ठीक है। हैंगो मोटोड़ो दोस्त बोलियो कि हैंगो पहला पोरो मूं लगाऊं, थे तीन भाई हुवो। हमें वो हवा हूता वे तीन, हैंगो मोटोड़ो खपियो, जको एक बा लाई लकड़ी, बटे उबा था हुका हुका कोई बावळे आन बीजा, हकरा हकरा कबड़, वो ढूको आपरा बावला ने वीजना लेन, जको एक घड़ियो पूतलो, एड़ो इस फूटरो घड़ियो पूतलो जाणे हकीकत छोकरी जाड़ो। के वो आई हूँ, के वो हूतो के जागो बीजोड़ो, बीजोड़ो जागो के वणे देखियो पहला भड़कोणो को भाई भूत है का वटे जंगल रे में। बाळियो को तो मारे दोस्त रा वाना हुआ भाई अणे घड़ी छोकरी। के वणे काव कीधु के वणे या कपड़ा वणावे ने वणे पूतला ने पहराया, ने चूड़ियां पहराई हाथ में। के वणे पोरो खत्म हुयो, तीजा पोरा में तीजो दोस्त जागो, तीजो दोस्त जागो ने तीन हुता ने वो जागो रखवाळो करवा हारू। वणे देखी रो भाई बेर ऊभी अटे ने का भूतण है का। थोड़ी जई तो ले में गियो नी, पछे जाइन बाळियो के तो मारा भी दोस्त रे वो ना हुआ भाई। वणे काव कीधु के वणे कीधो जको काव केंद्र रास गेणो घड़े, ने वणे सोकरे पुतला ने पेराई। अरे। ने पासा हूतू हुई, सोता पोरा री रात खत्म वेवा ढूकी, सोतोड़ा री वारी आई, सोतोड़ा री वारी आई जो वो थोड़ो तंत्र मंत्र जाणतो। वणे कियो रे आ बेर कुण ऊभी अठे? बाळियो हावळ, ओ, आ तो मारे तीन दोस्त तारा वांदा हुआ है। वणे आ जको मंत्र हंत्र फूंके ने वणे सोकरी ने कीधी जीवती। जीवती कीधी ने हवार हुई, सेरी दोस्त आपस में के, सेरी के, एव मोटोड़ो के मूं वणने हाथे परणीजूं, ने वणती नानकोड़ो के मूं वणने हाथे परणीजूं। तो के थूं के परणीजी? के वणे की मैं घड़ी जरे मूं परणीजूं। के जतरे तीजोड़ो बोलियो ना भाई, अने गाबा अने चूड़ियो मैं पेराई जको मूं परणीजूं। के सोतोड़ो बोलियो ना ना, अण में जान के मैं अने जीवती मैं कीधी, जको अने हाथे मूं परणीजूं। के बोल भाई मटकी, वण सेरा में ती वण सोकरी हाथे कोण परणीजी? के मटकी बोली, भाई, मन तो मारे ठा है कोनी। वण सोकरा ने की मन तो मारे ठा है कोनी। अब भाई, मूं तो मारे अवार पड़ी रूं, खाली पड़ी रूं, मन तो ध्यान है कोनी। के जतरे वा सोकरी बोली, थारी मटकी अतरी हिम्मत, थूं पराया मनकों धके मारी बूढ़ी करे। वा गूंगी सोकरी बोली, कि थूं पराया मनकों रे धके मारी बूढ़ी करे, रोज रोज थने ताजा पाणी थी भरूं, रोज रोज मूं इज पाणी पीऊं, थूं मारी बूढ़ी करे। हैं? वण सोकरा ने की, होंबळ सोकरा, आ बात तो यूं है कि वा सोकरी कन्ने हाथे परणाणी, जणे चूड़ियों पेराई के वणने हाथे परणाणी। कियो के वण तीने घड़ी, घड़वा वालो ही भगवान, ने वण में जान, मतलब वणने जीवती कीधी, तो वो तो वो बाप, अन वण चूड़ियों पेराई के वो परणीजी वणने हाथे। इयो, हाँ, तो के भाई सोकरी थारी बात तो हासी। थोड़ी जेज हुई, थोड़ी जेज हुई, वणे की बजाओ रे भाई ढोल, बे वेळा बोली सोकरी। के रात रा बे पोरा रात की बे वेळा बोली। के भाई जेल में बैठा था, वणे की ओ भाई, हमके वरे कोई हकरो आयो जको हमके आपां ने के बारे कढ़ावी रे कढ़ावी। हमें जेल में बैठा था, वे हैंग खुश हुआ। अरे। खुश हुआ। थोड़ी जेज हुई, थोड़ी जेज हुई, वणे कियो भाई रे रात तो कटे ई कोनी। जणा वणे तीजोड़ा भूत ने पूछियो, वणे कमाड़ माथे बैठो तो वणने। वणने पूछियो, भाई बोल रे, भाई थूं ईज बता, हमें थारे आ काव के, थारे के आटा री सोकरी तो बोले है कोनी, मारे रात जाए है कोनी। जको भाई थूं बता कोई बात। तो वो बोली, वा कमाड़ बोली, देख भाई, मन तो मारे कोई खोलता ही है कोनी, मारे माथे तो अवार पड़ी उड़ो, मूं काऊं बोलूं, थूं कोई बात मोड़तो वे तो मूं हुंकारा घणे दूं। तो के ठीक है, हुंकारा दे रहा खाओ। तो के होंबळ, बे दोस्त हता, बे दोस्त हता जको, बे दोस्त हता जको के बेई में थी बेई भाई परणाणा। बेई दोस्त, बेई दोस्त आपस में गहरो प्रेम हतो। गहरो प्रेम हतो जको बेई दोस्त परणाणा, परणाणा जको के भाई, बेई दोस्त गया हावरे। हावरे गया जको बेई दोस्त और थोड़ी बहुत मार्ग एक धके जातो नी मार्ग बे। जको एक तो जाए अण गोम मार्ग, एक जाए अण गोम मार्ग। पण बेई दोस्त में एक दोस्त अण गोम में परणाणोड़ो, एक दोस्त अण गोम में परणाणोड़ो। हमें बेई दोस्त काव कियो, देख भाई, हेंगो पहला भाई बेर लेन आवी, वो अठे आवे ने बाट जोवी। तो के ठीक है। हमें एक गी ओटी ने, एक गी ओटी ने। अरे। हम भाई 2-3 दिन रिया, 2-3 दिन वटे रिया। वणों रे हाथे एक हालियो तो बेर हाथे एक को हकाइयो। एक को हकाइयो हालियो तो जको मोटोड़ा रे दोस्त रे काव के हाथे हकाइयो हालियो जको वणने हावरिया काव के थोड़ा हकरा हता। हकरा हता जको हकाइया री खातिरदारी कीधी। कि भाई आपां बेटा तारीफ करी अणां रे गोम में जाइन, नहीं तो आपां री बेइज्जती पी भाई। पण हकाइया री एड़ी खातिरदारी कीधी, एड़ी खातिरदारी कीधी। जको वणने आई री कि भाई मूं अठा रो जमाई जको मने तो कोई आव, मने तो कोई पुरुष ही कोन कोई। मारे हाथे हकाई आई अन्नीस कोरी सेवा करे री है। आई री जो के हालो अठा थी। हमें हुआ रवाने, हमें रवाने हुआ, वणी बू ने तेड़े, वण हकाइया ने हाथे ले आन बैठा गाड़िया में जको हालिया। थोड़ी बहुत गया वो हकाइयो हाथे जको वण हावरियो री तारीफ करे, हावरियो री तारीफ करे कि वा रे भाई थारा हावरिया काव हकरा है, मारी काव खातिरदारी कीधी। वण सोकरा ने आई री, वण दोस्त ने कि मारे हावरियो री तारीफ करे, वणने आई री कि आ बेर थारी ज राखजे, मारे हावरियो थारी सेवा कीधी न, आ बेर थारी ज राखजे, मारे कोन सोचती। हमें यो करे वो तो परो गियो। हमें वो दोस्त तो परो गियो। दोस्त रे हकाई जाणियो रे, मने आ केड़ी के, मतलब, हावरी केड़ी मारी सेवा कीधी। अन्नी बेर है जको मारे गले नोकन गियो परो। हमें अन्ना रे घर ने ठा पड़ी तो मारा मोकड़ परा धोवी। हमें हकाई बताऊं, थूकी मोटी हम जको होरा रेजो। अब आ बेर तो बापड़ी एकली बैठी बटे। हमें बेर कियो री बात कहूँ हुई। हमें भी आपां ने अठे सोड़न तो नाटा परा, हमें कीकर करो? हमें बेर विचार कीधो, हमें को आपां ने जको घरे जाणो पड़ी पासो। हमें वा बेर है बापड़ी एकली वा वंदड़ी घरा दे वटा दे रवाने हुई, रवाने हुई जो वा मार्ग परी पोतरी पीर तो जाणो तो पीर न दे बीजा गोम में। हमें बीजा गोम में गी, वटे गी न बापड़ी वटे फरी गलियो रे में, गलियो रे में फरी। फरतो फरतो भाई खासा दाड़ा बुआ, खासा दाड़ा बुआ जरे काव कहने रे। हमें वटे एक गोम रे में वा एक बेर रोडुली, वन्ने बापड़ी दीकरा नी, दीकरियो नी। हमें वा फरती फरती गी भी वन्ने घरे। ओ माँ, मने थोड़ो पाणी पावो। ने के कियो बेटा, थूं काऊं वियो, थूं वंदड़ी वूड़ी हन गीती, मारो घरो धणी मने सोड़ीने गियो परो। इयो को आवरी बेटा मारे घरे हेटी बे। बेड़ाई हेटी, हमें रोज वाट जोवती वणा घरा धणी री, रोज डेली वाट जोवती वणा घरा धणी री। वणे डोकरी कियो, वा रोडुली बेर हती, वणे कियो, ए दीकरा, थारो घरो धणी तो हमें आवे न करे, मारे है कोनी सोकरी न मारे पइया टको ही घणो। जको के थने कटी अमीर घर में परी परणावूं। वणे कियो, माँ, मूं अमीर घर में नी परणीजूं, मारो घरो धणी मने लेवा आवी, मूं मारे हाथे जाऊं। हमें अटीने वो दोस्त दी वटे गियो, जतरे वो बीजड़ो दोस्त दी वटे आयो वणी वू ने लेन। वणे पूछियो हारे के, मोटड़ा दोस्त ने पूछियो हारे के थारी बेर कटे न कटे वे, थारे वे गाड़ी न बीजी। तो के मारी बेर तो वटे मूं सोड़े न आयो। के कियो? के मारे के हाथे हकाई होतो न के हाँ, मारे हकाई री खूब खातिरदारी कीधी। जण मने आई री जो मारी बेर ने मूं वटे सोड़े न आयो। तो के हकाई थारे गलती थारे हाबरियों री, थारी वू ने सजा क्यों दीदी? हाल पासो के थारी वू ने लेवा जाऊं। तो के हाल। हमें बेई दोस्त फरता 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 आया वण गोम रे में। हमें वण गोम रे में आया, वणे देखी वण बेर। वण वंदड़ी हती, वंदड़ी वूड़ी। वणे देखी को माँ मारे घरो धणी आयो, आयो गाऊं। तो आया वटे। वण डोकरी की अरे बेटा गा थारी वू ने अटे मारे घरे में सोड़न क्यों गियो तो? तो के माँ मूं ईज गलत फहमी में परो आयो जरे। तो के दीकरा हमें लेन जा। हमें भाई लेन आया वटे। हमें आ लेन गिया आपो आपो रे घरे। ठीक है। हमें वणे पूछियो सोकरे वणे कमाड़ ने बता। अणा में थी के मोन कुण हतो, मतलब हमजदार कुण हतो? बता। तो कमाड़ बोलियो कि भाई मने तो मारे ध्यान है कोनी, मार तो वटे मूं तो हड़ो नोड़ो, मार तो माथे काट आईयोड़ो, मने तो आ सोकरी साफ सफाई अटे करता है कोनी घर रे, के जरे सोकरी ने आई री, अरे थारी कमाड़ कुड़सा, मूं थारी रोज साफ सफाई करूँ, थारे माथे कलर ही कराऊँ, तू मैं पराया मनकों रे धके मारी भूड़ी करे। हमें वणे कियो वाह भाई बोली सोती बार, बोली के बोली, बजाओ ढोल के बजाइए भरे ढोल। हमें गोवे कैद में बैठा था, वणे मनके कियो भाई बोली सोती वाली, तीजी वाली बोली, बोली, बोली। हमें आपां ने पक्का एक बारे कढ़ावी। हमें भाई हवार हुई, हवार हुई इनके भाई हमें परणावो। भाई वणा घर ने कियो देखो भाई थार सोकरी ने मैं बोलाड़ी तीन वेळा। तो ये कहता थार सोकरी बोले कोनी, बोले कोनी। अण थारे घर रो नियम हतो कि जो अण सोकरी ने बोलावी, वो ही सन्ने हाथे परणीजी। हमें थार सोकरी ने मैं बोलाई बे तीन बार, अब मने परणावो। चलो परणायो, परणावे मन कैद में था मनक, वणा ने कढ़ाया बारे, वणा ने मेलिया आपो आपो रे घरे। हमें वो परणीजिन दे घरे, घरे गियो, वणी भाभी ने कियो, भाभी, मूं थारी बेन ने परणीजिन आई, हमें आ वधावा। मैं भाभी आई वधावा, भाभी है जको वधावे, मैं लीधा, भाभी खुश हुई, भाई खुश हुआ, धन्यवाद सा, बात अच्छी लगी वे तो लाइक कमेंट शेयर करजो, मारे चैनल ने सब्सक्राइब करजो, भूल चूक हुई वे तो गलती माफ करजो, मारे वीडियो ने धकाऊं धके शेयर करजो, धन्यवाद सा।